तो आज हम दूसरा दिन यूट्यूब चैनल में लाइव अलिन है। तो सबसे पहले अपने सबके राधे राधे। और उतना हमरा लाइव के बारे में जानकारी न है, तो हम कोशिश करी थी कि कैसे कैसे जुड़ल जाए, का होवे, तो थोड़ा सा हमरा लगी थे। आ बहुत सारा जो हमर सब्सक्राइब लोग हथिन, बहुत सारे सब मैसेज करी हथिन, उनका आज हम जवाब देवल चाहे थे लाइव के द्वारा। तो थोड़ा सा दिक्कत आ रहलन है, तो थोड़ा सा ऐसे ही रहतन जो लोग भी जुड़ रहलन है। अच्छा छोड़ा। तो अपने सब कमेंट करत है। तो बहुत लोग के अभी तो समझ में न आवे थे, लेकिन पता ना पब्लिश कर दे। माने बहुत लोग के क्वेश्चन आ रहे है, बहुत सब पूछ रहलथिन है कि तू कहाँ से है, कहाँ तू रह है, कहाँ से वीडियो बनावा है, तू केकरा जोरे वीडियो बनावा है। तो सबसे पहले हम शुरू करहियन अपना गांव से। तो हमनी के गांव जहानाबाद जिला में पड़ा है। जहानाबाद जिला में घोसी के बगल में सिरथुआ गांव है, वहाँ हमनी के गांव होलन। आ हमर ससुराल होलन। आ जो हमर नैहर होलै उ हमनी के काको में बड़की मुरारी गांव हो पड़लन। तो अपने सबके पता हो गलन होत कि हाँ का नाम है, सब बता रहलियन है। लोकेश मौर्य जी, सबसे पहले अपने के स्वागत है हमर लाइव में जुड़े लगी। तो लोकेश मौर्य जी हाय हाय लोकेश मौर्य जी, धन्यवाद जुड़े लगी। वाज रिएक्शन, हेलो हेलो जी। लोकेश मौर्य जी सैड हैं, सैड ही नहीं का भैया तोहनी सब है जी, आज ना 10 साल पहले ही होले हल। तो और अब सबसे पहले बता दें कि हाँ हम वीडियो अपन माने मर्दाना मेहरारू दोनों मिल के बनावे हिए, तो अपने सबके पता हो गलन हो, तो इहो जानकारी हो गलन। आ बहुत आदमी के वीडियो के जवाब न मिली थलै, तो ओकरो लागी बोल रहलथिन कि जवाब काहे न दे, जवाब काहे न दे था। तो एकरे पर सबसे पहले कि जो लोग भी कमेंट करा हथी, जुड़ा हथी, देखा हथी, उनका धन्यवाद हमरा तरफ से। और मैसेज करा हथी तो बहुत बढ़िया लगे, हमने सब पढ़ाई कोशिश करे कि जवाब दे दी, लेकिन सोच रही कि एक दिन लाइव आके ही अपने सबके जवाब दिए। तो आज हम लाइव आके ही जवाब दे थी ना अपने सबके। और बहुत लोग पूछ रहलथिन हल कि नहीं 5:30 बज गया, अभी एकदम चुप रहा, 5:30 बज गया, फिर से तुम आ गया बेटा, जाओ थोड़ा सा। तो 5:30 बज गया। तो अब अपने सबके पता चल गलन हो, तो यही बतावे लगी हम आईली हल। अभी तो हमरा उतना एक पता ना है कि लाइव में कैसे जुड़ल जाए, का होवा है। देखा अभी पब्लिश में तो ही कैले, अब पता ना कैसे का होवा अब छोड़ला पर। तो अपने सबके गांव पता चल गया होत। और हम कहाँ रहे, तो हम कलकत्ता में रहे ही, जहानाबाद हमनी सब न रहे गाँव में, हमनी सब कलकत्ता रहे हो। कलकत्ता से ही हम वीडियो बनावे ही हो और अपने सब भी जाहें। और अपने सब इतना बढ़िया मने जवाब दे हथन, कमेंट कर हथन, जे हमरा बहुत मन खुश हो जाए कि हाँ चला कम से कम हम सब्सक्राइब लोग हथन, मने बढ़िया से जवाब दे हथन, इतना पसंद पर है ना अपने सब वीडियो, तो बहुत अच्छा लगा है ना। ऐसे ही सब लोग देखित रहता थी। और थोड़ा सा अपने सब अगर नया नया लोग जुड़लन हो तो सब्सक्राइब कर देतन। जे भी लोग न जुड़लन है उनको कही थी धन्यवाद सबके जुड़ा। कोशिश हमनी सब हर दिन